अरे, ये का करत हे रे? अरे, तैं ए मेर का करत हस गा? अरे, आज डोकरी के पितर मिलात हे, नी जानस तैं रे? हाँ, हाँ, मोला कहाँ पता रही गा? अरे, ओकरे सेती पूड़ी बनात हव का गा? हव रे। अइसे बात हे। भाभी, एक ठा रोटी खा ले। नहीं, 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 अभी पूजा पाठ नहीं होय, नहीं खाना है 4 बजे तक। हाँ, ठीक है। 4 बजे तक कइसे रहूं यार, भूख लगत हे। कइसे करंव, कइसे करंव? हाँ। कोन हव रे बाबू? अरे, कोन हरस गा? मैं तोर बबा हंव रे बाबू। लेकिन हमर बबा तो मर गे गा। हाँ, मर गे हंव रे, लेकिन पितर में नहीं आहूं बे। का सही में तैं हमर बबा अस गा? हव बे। का पाँव पड़त हंव बबा? खुश रहो, साले पाँव ला परबे कि खवाबे पियाबे बे कुछ बे? अरे तुम्हरे बर तो बनाए हंव चन्ना गा। हाँ, अइसे? हाँ। अउ कुछ चाही बबा? नहीं लगा बेटा, हो गे रे। अरे, कोन ला खावत हे रे? अरे, कोन भिखारी ला खावत हस तैं रे? अरे, भिखारी नो हरय दाई, हमर बबा हे वो। अरे, तोर बबा नो हे, भिखारी हे। सही में दाई, भिखारी हे वो। साले तू। साले भिखारी नहीं तो मोर बबा कहिथस तैं बे। अरे, मैं कोनो भिखारी उकारी नहीं हंव, तोर छोटे भाई हंव। अरे साले, तैं हरस रे। हट बे। अच्छा मारे से टूरा ला, वो डोकरा बना के खा दे।